अगर आप भी चाहते हैं कि किरण मिर्ची का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। मिक्स बाय सूरज धोबल बाजार। देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। कर जनी रानी तू दे, कब से कहिले बेरी बेर। कर जनी रानी तू दे, अच्छा कब से कहिले बेरी बेर। मन में भक्ति के भाव सब में जागल बाटे हो। देखी बानी के गेरुआ पगड़िया, देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। जल लेके जात बारी देखो न आंटी जी, कांवर में बंधल बारी बड़े बड़े घंटी जी। बंधल बारी बड़े बड़े घंटी जी। जल लेके जात बारी देखो न आंटी जी। कांवर में बंधल बारी बड़े बड़े घंटी जी। बड़े बड़े घंटी सब बीमारी के गाजा देखो पागल बाटे हो। देखी बानी के गेरुआ पगड़िया, देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। अंकित कहेला मान लो कहनिया हो। जल ढर जात बारी नया नया कनिया हो। जल ढर जात बारी नया नया कनिया हो। अंकित कहेला मान लो कहनिया हो। जल ढर जात बारी नया नया कनिया हो। कांवर सजावे में बिरजे सूरज लागल बाटे हो। देखी बानी के गेरुआ पगड़िया, देखी बानी के गेरुआ पगड़िया कांवरिया सभे चलल बाटे जी। देखी बानी के